नाज़रीन बे पासे ब्रेकिंग न्यूज़ अवां ठठो मां शेयर कंदासूं त ठठे पुलिस मकली थाणे जे वॾे मुंशी के क़त्ल कंदड़ जवाबदार के गिरफ़्तार करे वरितो आहे। अहम ख़बर आहे अवां ठठे मां शेयर कंदा हलूं। पुलिस मूजिब अहलकार ग़ुलाम रसूल जाखरो जे क़त्ल केस में ओबाश नौजवान सिकंदर जाखरो के हिरासत में वरितो वियो आहे। जवाबदारनि वटां मक़तूल जी मोबाइल ऐं पर्स हथ कयो वियो आहे। पुलिस दावा कई आहे त जवाबदार सिकंदर जाखरे अहलकार ग़ुलाम रसूल जाखरो के मकली कब्रिस्तान में धोखे सां घुराए गिरफ़्तार करण जो एतराफ़ कयो आहे। जवाबदार सिकंदर जाखरो ज़्यादती केस में भी गिरफ़्तार थी चुको हो। ठठे मां या ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन सां शेयर कंदा हलूं। ठठे पुलिस मकली थाणे जे वॾे मुंशी के क़त्ल कंदड़ जवाबदार के गिरफ़्तार करे वरितो आहे। पुलिस मूजिब अहलकार ग़ुलाम रसूल जाखरो जे क़त्ल केस में ओबाश नौजवान सिकंदर जाखरो के हिरासत में वरितो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। ठठो मां असां टेलीफोन लाइन ते मौजूद है KTN न्यूज़ रिपोर्टर महबूब बिरोही। जी महबूब बिरोही, वधीक कहिड़ा तफ़सील आहिनि? जी मगर ही इंतहाई अहम अखबराई थी है मकली थाने जे वॾे मुंशी ग़ुलाम रसूल जाखरो जेके गुज़िरियल ॾींहुं कल सुबुह मां उनजो लाश हथायो बेइज्जती सां उनखे क़त्ल कयो वियो हो ऐं गुज़िरियल राति हू ड्यूटी ते हो। जंहिंखां पोइ जीअं ई घर निकितो त पतो न मिलियो ऐं कल शाम जो उनजो लाश मकली जे तारीख़ी कब्रिस्तान मां तशदद थियल हालत में हथायो हो। उन केस में अहम अखबराई थी है SSP ठठो डॉक्टर इमरान पारां DSP ठठो जुमा खान पवार CIA ऐं मकली थाने जे पुलिस ते मुश्तमिल हिकु ख़ुसूसी टीम तश्कील ॾिनी वई हुई जे मुख़्तलिफ़ हंधनि ते छापा आया आहिनि। पुलिस ज़रिए तस्दीक कई आहे त हिकु जवाबदार सिकंदर जाखरो खे पुलिस छापा हणी गिरफ़्तार करे वरितो आहे। जंहिं वटां मक़तूल जेको आहे पुलिस अहलकार ग़ुलाम रसूल जाखरो उनजी जेको फोन जेको गुम हो फोन ऐं पर्स उहे बि बरामद कया विया आहिनि। केस में अहम अखबराई खां पोइ जवाबदार जेको ओबाश क़िस्म जो नौजवान ॿुधायो वञे थो उनखे नामालूम मुंतक़िल करे उनखां आरी पुछा कई पई वञे। जॾहिं त क़त्ल जो जेको केस आहे उहो मकली थाणे जे SHO बदरुद्दीन बुरड़ो जे फिरियाद हेठि सरकारी मदद हेठि हाणे थोरी देरि अॻु में मकली थाणे ते बाज़ाब्ता तौर केस बि दाख़िल कयो वियो आहे। जंहिंमें जेको जवाबदार आहे जंहिंखे अञा ताईं गिरफ़्तारी त ज़ाहिर न कई वई आहे पर जवाबदार सिकंदर जाखरो जंहिं वटां अहम मालूमात मिली आहे उनखे मुख्य जवाबदार नामज़द कयो वियो आहे। ऐं उन केस में ॼाणायो वियो आहे त जवाबदार सिकंदर जाखरो पंहिंजे ॾुआरी साथियुनि जे मदद सां धोखे ज़रिए जेके पुलिस अहलकार ग़ुलाम रसूल जाखरो उनखे मकली जे कब्रिस्तान में घुराए धोखे ज़रिए उनखे क़त्ल कयो आहे। ऐं उन जे हवाले सां पुलिस केस में जेको मक़तूल पुलिस अहलकार आहे उनखे शहीद डिक्लेयर कयो आहे। उनमें ॼाणायो वियो आहे त हू पंहिंजी ड्यूटी ते टिकट चेक करण लाइ वञी रहियो हो त उनखे धोखे सां उते घुराए क़त्ल कयो वियो आहे। उन हवाले सां इब्तिदाई जांच दौरान पुलिस जे ज़रियनि वटां जेको इंकशाफ साम्हूं आयो आहे त इहो नौजवान जवाबदार ओबाश क़िस्म जो जवाबदार आहे सिकंदर जाखरो जेको कुझु महीना अॻु में हिकु रेप जे केस में हिकु मासूम न्याणी सां ज़्यादती जी कोशिश में जेल पिणु वियो हो कि उन जी केस उन ते हलंदड़ आहे। उन मां ज़मानत ते निकितो हो जंहिंखां पोइ उन मुख़्तलिफ़ वक़्तनि ते वॾे मुंशी ग़ुलाम रसूल जाखरो सां विझड़ाए रखण जी कोशिश कंदो रहियो ऐं उनखे धोखे ज़रिए घुराए पंहिंजे साथी ॾुआरियुनि जे मदद सां जेके उनखे क़त्ल कयो आहे। उन केस में अहम अखबराई अचण खां पोइ वधीक उनखे नामालूम ते जवाबदार खे रखी जांच कई पई वञे ऐं उनखां वधीक इंट्रोगेशन कई पई वञे त उनसां कहिड़ा जवाबदार ॿिया थी सघनि था उनजो साथियुनि जो नेटवर्क कहिड़े क़िस्म जो आहे। पर इहो ओबाश क़िस्म जो नौजवान आहे जेको मकली ते अॻु में ई हिकु रेप केस में चालान थियल आहे ऐं मुख़्तलिफ़ क़िस्म जो उनजे हवाले सां इलाइक़े में शिकायतूं रहियूं आहिनि। वॾे मुंशी मकली थाणे ते वॾे मुंशी जेको पुलिस अहलकार आहे ग़ुलाम रसूल जाखरो जंहिंखे गुज़िरियल ॾींहुं बेदर्दी सां क़त्ल कयो वियो उहो मुख़्तलिफ़ वक़्तनि ते पुलिस में ड्यूटियूं सरंजाम ॾिनियूं ऐं 32 साल उनजी जेका सर्विस हुई पुलिस में ऐं कुझु अरसे खां वठी मकली थाणे ते वॾो मुंशी तौरु पंहिंजा फ़राइज़ सरंजाम ॾेई रहियो। अफ़सोसनाक वाक़ियो गुज़िरियल ॾींहुं पेश आयो जंहिंमें हाणे अहम अखबराई थी आहे जो जवाबदार ओबाश क़िस्म जो जवाबदार नौजवान ग़ुलाम रसूल जाखरो जे क़त्ल केस में जवाबदार सिकंदर जाखरो खे गिरफ़्तार कयो वियो आहे। पुलिस ज़रिए उनजी तस्दीक बि करे छॾी आहे ऐं उनखे नामालूम मुंतक़िल करे जांच कई पई वञे ऐं केस जो बि बाज़ाब्ता तौर ते कलम 302 PPC तहत क़त्ल जो केस मकली थाणे ते SHO बदरुद्दीन बुरड़ो जे फिरियाद हेठि दाख़िल कयो वियो आहे। ऐं केस में अहम अखबराई साम्हूं अचण खां पोइ पुलिस जी जेका ख़ुसूसी टीम जवाबदार खां नामालूम ते जांच बि करे रही आहे। जी महबूब बिरोही, गॾोगॾु इहो बि ॿुधाईंदा हलो छा हिकु ई जवाबदार आहे जंहिं अहलकार खे क़त्ल कयो आहे? पुलिस जो इन हवाले सां छा चवणु आहे? इन हवाले सां बि अपडेट कंदा हलो।
जी पुलिस जो अञा ताईं वाज़े मौक़िफ़ साम्हूं न पियो अचे छाकाणि जो जवाबदार जेको हुनखे गिरफ़्तार कयो वियो राति देर ताईं मुख़्तलिफ़ हंधनि ते छापा आया विया जंहिंखां पोइ हुनखे जेके ज़रिया ॿुधाईं था त हू केटी बंदर फ़रार थी वियो जितां हुनखे जेका मोबाइल ट्रेस करे हुनखे गिरफ़्तार कयो वियो हुनखे नामालूम हंधि मुंतक़िल कयो वियो आहे हुन खां जांच कई पई वञे पर इब्तिदाई तौर ते जांच में जवाबदार ॾोह जो एतिराफ़ करे वरितो आहे पुलिस जा जेके ज़रिया ॿुधाईं था मोबाइल फोन ऐं पर्स बि हुन खां बरामद थियो आहे पर जेके पुलिस जा जेके सीनियर ऑफिसर आहिनि उन्हनि जो चवणु आहे उन्हनि खे इहो ख़दशो आहे त हिकु जवाबदार खां वधीक हिन ॾोह में जवाबदार थी सघंदा जंहिं करे FIR में बि जवाबदार सिकंदर ऐं उन सां गॾोगॾु उनजी साथी ॾुआरी क़िस्म जे माण्हुनि खे नामज़द कयो वियो आहे जेके नामालूम आहिनि सिकंदर जवाबदार खे नॉमिनेट कयो वियो आहे उनजो नालो ॾिनो वियो आहे बाक़ी उनजा अणॼातल साथी जेके ॼाणाया विया आहिनि हाणे इहो ॾिसणो आहे त पुलिस हिन जांच में वधीक कहिड़ी अॻुवाई करे थी पर पुलिस जा जेके ज़रिया ॿुधाईं था हिन खां इंट्रोगेशन इहा बि कई पई वञे त उन कहिड़नि पंहिंजे ॾुआरी साथियुनि जे मदद सां जेको उन्हनि खां मदद हासिल करे ऐं हिन जेको पुलिस एहलकार आहे ग़ुलाम रसूल उनखे कहिड़े तरीक़े सां उन क़तल कयो ऐं उनजी जेतोणीकि उन वटां रिकवरीज़ बि थियूं आहिनि जंहिंखां पोइ जेको आहे हीउ अहम जवाबदार साम्हूं आयो आहे पर इहो ख़दशो बहरहाल सीनियर पुलिस ऑफिसरनि खे बि आहे ऐं केस में बि जेके नामालूम हुन जा जेके साथी जवाबदार आहिनि उहे बि ॼाणाया विया आहिनि तंहिं करे इहो इम्कान आहे त हिन वटां वधीक जेके इंकशाफ साम्हूं अचनि ऐं वधीक हिन जे जांच दौरान हिन जे साथी जेके आहिनि उहे जेके ॾुआरी क़िस्म जा ॿुधाया वञनि था उन्हनि जो बि पतो पइजी सघे जी महबूब बिरोई अपडेट करण लाइ अवां जी वॾी महिरबानी।